गांव के बगीचा के करिया आमा। आमा ला जो कोई खाते हैं, वो बीमार पड़ जाते। गांव वाले मन डर के मारे वो पेड़ ला कटवाए के कोशिश करे, फिर जोन कोई वो पेड़ ला टंगिया मारे, वो अपने आप बीमार पड़ जाथे, नहीं तो कोनो मर जाथे। तब से गांव के लोग मन वो करिया आमा के रुख से डरथे और उकर तीर कोनो नहीं जाए। मयंक शहर ले पढ़ाई करके जब गर्मी की छुट्टी मा गांव घूमे ला आथे और एक दिन घूमत घूमत आमा के बगीचा में करिया आमा के रुख मा नजर पड़ जथे। किसम किसम के आमा देखे हों, फेर ये हा कसना आमा ये, निचट बिरबिट करिया हे। मयंक रात अपन माँ से पूछ लेते करिया आमा के बारे में। माँ बताते। बेटा, वो पेड़ म एक दिन भावना टूरी फांसी लगा ले रहिस, ओकर आत्मा रुख म बस गे हे। तब से वो पेड़ म करिया आमा फरथे, ते भूल के भी वो पेड़ तीर मत जाबे। माँ, अच्छा जोक मारथस। असन कुछु नइ होए, ये सब अंधविश्वास हे। हुई रात जब मयंक सोए की कोशिश करते, फिर नींद नहीं पड़े। उकर माँ के बताए आवाज हा उकर कान मा गूंजत रहे थे। बेटा, वो पेड़ म एक दिन भावना टूरी फांसी लगा ले रहिस, ओकर आत्मा रुख म बस गे हे। तब से वो पेड़ म करिया आमा फरथे, ते भूल के भी वो पेड़ तीर मत जाबे। अब मयंक ला करिया आमा के बारे मा जाने की इच्छा होइस। अपन मोबाइल ला घर ले चुपके से निकल के जाते। मयंक अकेला मोबाइल के टॉर्च जला के करिया आमा के पेड़ के तीर चले जाते। रात के अंधियार मा बेगवा झींगुर की आवाज, हवा के सनसनाहट मा अचानक करिया आमा पेड़ ले रोवे के आवाज आते। मोर आवाज ला सुन। कौन है वो मेरे सामने आज? अरे बाप रे, ये क्या है? मयंक जैसे ही आमा के पेड़ मा अपन मोबाइल टॉर्च मारते, देख के पसीना पसीना। ओ आमा के पेड़ मा एक लड़की के आत्मा बैठे और डराव लागत है। मोला का डरत हस भैया, मैं तो डराना नहीं चाहूँ। मोर नाव भावना है। मोला न्याय दिला दे, गांव के दीनदयाल मोला मार के ये पेड़ मा टांगे है। ये का कहत हस? सब बोलत है तोला आत्महत्या करे हैं। हाँ, सब यही कहते हैं, लेकिन मैंने कुछ नहीं किया। झूठ बोलता है। मोर बात ला ध्यान से सुन भैया। मैं हमेशा ले चाहत हूँ हमर गांव के लोगन मन हमेशा नशा से दूर रहे। भावना अपन हत्या के पूरा कहानी बताते। मयंक तुरंत पुलिस थाना पहुंचते अउ पुलिस ला भावना के हत्या के बारे में बताते। भावना रोज संझा बेरा गांव के कोचिंग में पढ़े ला जात। एक दिन अब बेरा होत रहिस। रात के लगभग 9 बजे के समय जब वो अपन गली के मोड़ तक पहुंचे रही, अचानक ओकर नजर दीनदयाल के गोदाम ऊपर गिस। गोदाम के खिड़की अंधियार के बीच कुछ हलचल दिखस। भावना अपन मोबाइल के कैमरा चालू करके चुपचाप रिकॉर्डिंग करे लगिस। दीनदयाल गांव के जाना पहचाना अमीर आदमी हे। चोरी छिपे गोदाम मा दारू की पेटी उतरावत रहिस अउ गांजा की पुड़िया हाथ में धरे रहिस, तभे भावना के पैर की आवाज सुन लिस। नौकर पीछू ले देख लेते, फिर भावना के चुंदी ला पकड़ के दीनदयाल के आगू गोदाम मा ले जाते अउ ओकर नौकर बोलते, मालिक, ये टूरी हा अपन मोबाइल मा सब रिकॉर्डिंग कर ले हे। दीनदयाल ला डर रहिस के भावना ओ वीडियो पुलिस तक पहुंचा के उकर पोल पट्टी झन खोल दे कहीं। रात के सन्नाटा मा भावना के ओकर दुपट्टा ले गला घोट के मार देते अउ ओकर लाश ला गांव के पुराना आमा के बगीचा मा एक पेड़ के ऊपर रस्सी से फांसी लगा के टांग देते। पुलिस तुरते दीनदयाल के गोदाम मा पहुंचते अउ अवैध रूप से गोदाम मा दारू बेचत रहिस और उहां के जितना भी दीनदयाल के आदमी रहिस, सब ला पकड़ लेते। अउ दीनदयाल ला जब भावना के हत्या के बारे में सख्ती से पूछते, तब अपन गलती मान लेते। पुलिस दीनदयाल अउ ओकर नौकर ला पकड़ के जेल भेज देते। जब भावना ला पता चलते ओकर हत्यारा मन ला सजा मिल गे, तब भावना के आत्मा आमा पेड़ ले हमेशा मुक्ति मिल जाते। अब कुछ दिन बाद करिया आमा के रुख मा सुनहरा पीला आमा फरे ला चालू होगे।